खूबसूरत शायरी भेण शमीम सूमरो जी ऐं आवाज़ आहे रुखसाना अली जो। खूबसूरत गज़ल तव्हां सभिनी जे नाम। असांजे दर्द जूं जेॾा किताबनि में कहाणियूं हुयूं, रुनियूं केॾो लुछूं तो लए हिसाबनि में कहाणियूं हुयूं। हो ग़मगीन हर किरदार सॾ कया लफ़्ज़ सारा थी, पननि जे पेचरनि ते अॼु अज़ाबनि में कहाणियूं हुयूं। ज़माने रूप धारिया हा अलाए केतिरा जेॾियूं, ज़माने की न ॼातो आ नकाबनि में कहाणियूं हुयूं। ख़ुशियुनि में लोग गॾु हूंदो, ॾुखनि में धार थी वेंदो, न ॼातो कंहिं न ॼाणींदो हिजाबनि में कहाणियूं हुयूं। गुनाहनि ऐं सवाबनि खां मथां ई मां शमीम आहियां, क़बर ते गुल तो रखिया आहिनि गुलाबनि में कहाणियूं हुयूं।